धर्मेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत हे संगवारी हो। अउ पहिली तिहार हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप सब झन ला। अउ शुभकामनाएं गेड़ी तिहार के जम्मो संगवारी मन ला। हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे। तो संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत बधाई पहिली तिहार के। अउ जतना हमर सब्सक्राइबर हे, जतना हमर वीडियो ल देखथे हो, सब झन ला, सब ला शुभकामनाएं तिहार, पहिली तिहार के। काय बनात हस माँ? अभी सानत हे। गाय मन बर लड्डू बनाहूँ। लोंदी कथे, लोंदी, लोंदी, ऐसे से, ऐसे। देखो संगवारी, गोल गोल बनाए। तो गाय मन बर बनात संगवारी हो अभी पिसान, आटा सानत हे। शिवाय रवा दोनों भाई एक झूलत हे। ओए, एक शिवाय। जाओ। तो बनात संगवारी हो, सब तैयारी चलत हे। अब ये दे भिंडी साग बनाही, एती कुसम्भा भी बनाही, छत्तीसगढ़िया हे, मटर हे उबले वाले, ये बड़ा बर उरिद दार हे, ये मूंग दार हे, ये सब तैयारी चलत हे सुबह संगवारी हो। एती बरा घलोक हे दे, बनात हे, कढ़ी भी तैयारी चलत हे साथ में। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अभी समय लगही थोड़ा, थोड़ा देर बाद फिर आबो। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अतना बन गे संगवारी हो, माँ बनात हे। देखत हे, बोलत नहीं हे। देखो। नमक डला, नमक। ना खाथे ते देख ले। ऊपर तो रहो इतने। यही ज्यादा खाथे। हाँ? एकदम दिन भर मंदाए से बेटा। ज्यादा मन बाहर, बाहर, बाहर। ले, ले खा बेटी, ले। ले, ले। गवा, गवा, आ। हमने ल धरत गा। ये पतरा फूली। ये खवात ना नो ना। ज्यादा ज्यादा खवा दो। 8, 8, 10, 10 ठो। ओला खवा, ओला, ओला, ओला। ए, ए। हो गए? चलो खाओ बेटी खाओ, चलो चलो खाओ। आज तुहर पारी हे। इकरे तिहार ताय। देखो संगवारी हो, कैसे खात खाओ, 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 जल्दी, जल्दी खाओ। ले, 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 पी। ले। नहीं खाओ, कुछ नहीं। नमक। ये ले, ये ले खा। खाथे गा ना गा। नहीं खा, नहीं खा। नहीं खाते, मत खा। इधर खवा, नहीं खवा, कम खवा। पूरा खवा दे। बारिश हो, सुबह से एकदम बारिश होत हे। देखो, सुबह सुबह बहुत बारिश होत संगवारी हो। अब खवा दे। अब घर जाथन। अब रोटी पीठा बनाबो संगवारी हो, हमार पेट पूजा होही। अब घर जाथन संगवारी हो। तो ये वाले कोटना संगवारी हो, गैया मन बर। एला नल वाले ल कल बनाए हन, शाम के बनाए हो। यहाँ से सीधा आथे, देखो, यहाँ से आके सीधा पानी ह यहाँ जाथे। तेल कल बनाए हो, फरी फरी पानी पिलाए बर। वो हमन अपन गैया के कोटना बर नल लगा है, मस्त अपन बोर के ला देखो, वहाँ से आके सीधा पानी ह ऐसे जाथे संगवारी, एकदम शॉर्टकट में, एकदम मस्त। मस्त। हो गया अपना। इसे बनाए संगवारी हो, मस्त फरी फरी पानी पीथे। तो यहाँ से आथे संगवारी हो, इसे पानी ह। बंद करो, एला बंद करो, तो हम बंद हो जी संगवारी हो। संगवारी हो, माँ ह बनात हे कुसंभा, कुसंभा के का के तो? कुसंभा। निकालत हे, झरा तेल ला। सफेद दिखत ज्यादा का? नहीं। ठीक है, अतना पर लाल दिखी लेकिन। बनात हे। कते में रखबे? इसे में। भोग लगाए बर निकाल रहे हंव बे। ये भोग लगाए बर निकाले संगवारी हो। ये कुसंभा बनात हे अभी, ओकर बाद ये पूड़ी के नमा। नहीं डालो हो, नमक कम डालो। दे वो बैगा जा। अब बैगा महाराज आहे, देख हमर बैगा। ढेर चाउर लेगे बर बेचारा हे। बने से फोटो। हाँ, रोटी के फोटो मतलब। तो बनात संगवारी हो, तुहर डहन काय काय बनात हो अपन अपन घर में, कमेंट में बताए करो। हमर वीडियो ल देखथो तो लाइक तो करथो चे, तो कमेंट भी करे करो। सबके कमेंट ल पढ़ के बताहूँ मैं, हाँ। पढ़थो चे, देखथो सबके कमेंट ला, तो बिल्कुल कमेंट करे करो। ये दे गुनगिन घलोक आगे, पूड़ी के दीवानी, एकदम पूड़ी खाथे संगवारी हो। कैसे लगथे पूड़ी वो नोनी, तोला बतात नहीं, हैं? बनाही ना। वो के सब्जी है? के ठो खाबे पूड़ी? बना देने करो। बढ़िया बना पूरी ला। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, महू नहा खोर के आत हूँ, फिर काम बूता म लगे लगे। और माधवी भी आगे। मैं भी जाऊँ। ते नहाबे का गुनगुन? नया कपड़ा दे, वो पूरी बनाए। संगवारी हो, प्रतिमा बनात हे अभी। काय किथे ले? एल ढील बला कढ़ी किथे। का ढील बरा किथे, का ढील बरा किथे? अरे बरा मतलब, बरा ल बनाए के बाद ना, बरा ल बनाए के बाद ना, एला मतलब डबका में डालथे, ढील देथे, समझ जाओ, ओकर ढील बरा किथे। हाँ, ढील नहीं। ये भैया खाथे ना, ओकर वजह से ओकरे बर एला बना संगवारी हो, ती एक घी हे दे। अउ एहा अपन गाय मन बर। हाँ, गाकर नहीं, नहीं, पूजा करे बर। हाँ। हाँ, पूजा करे बर। अउ भिंडी कढ़ी बना हो अभी। अउ भिंडी कढ़ी अलग बना हे, वेला अलग बनात हे, दो ठो कढ़ी। आलू मटर अउ बनही अभी, बन गए हे मतलब। बन गए का? ये दे ताय का दिखा दे का? दिखा संगवारी हो मन ला। आलू मटर। ये देखो संगवारी, ये बना एकदम गरम गरम। खोदे थक्कन दिखाए बर आप तुमन ला। ये देख ले संगवारी, एकदम मस्त दिखत ना? एकदम मस्त बने हे, गरम गरम भाप उड़त हे। तो बनात हे मस्त अभी बना संगवारी हो। आज दिन भर कामे काम। क्या दिखत हे? तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। बाबू पूजा करे ल जात हे संगवारी हो। मंदिर जात हस बाबू? हैं? ये शिवाय ल खिलात हूँ। बेटा, बेटा, शिवाय, देख तो, ये तो बेटा, जाओ, ये ले खेल, खेला संगवारी हो ती रोटी पीठा बना सकता है कर मम्मी मन। ए शिवाय, जाओ। खड़े होके झांकथे संगवारी हो पलंग ले शिवाय ह। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। अभी प्रतिमा ह का का करत हे पूरा बताही, खाना देत हे। मैं खाना निकालत हूँ। ये हरे बड़ा, पूड़ी, अउ ये हरे कुसंबा भजिया। तो देख दिखाओ संगवारी हो वाली वीडियो में। आलू मटर के सब्जी, कढ़ी सब्जी, चाची बना हे ता खाना। हरेली तिहार के नेवता हरे। तो संगवारी हो, ये आए हमर बड़े दाई। हाँ, बड़े माँ, हाँ, एके मतलब बड़े माँ, बड़े दाई। ये हरे काकी, चाची, अउ ये हरे हमर दाई। कैसे कर सकत बड़ी? मोर कैसे दिखे रे मत। अउ ये हरे भाभी। हमर भाभी। हाँ। बड़े माँ के बहू। ओती देखा है। तब बाकी चर्चा चंद प्रतिमा बताही। वेला जानते हैं। कुछ बोलना है? हाँ, बस सबको संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। माँ घलक होथे। तो संगवारी हो, कमेंट में बताओ कि आप मन हरेली तिहार ला कैसे मनात हो। सोहारी देखे, कुसंभा ये धावे। ये देखो, हमर काकी देखात हे। तो हमर खाए ला आन बहू गा, हाँ। हमन आए चाची घर ले खाना खा के, अब बड़े मामा मन आए। यूट्यूब एक आध चाची भर भी खोल। मांगा तो देना हो। तो संगवारी हो, खाना होए के बाद प्रतिमा बना दे चाय और देखे मस्त करिया चाय, गरम गरम। फुल गरम गरम। बड़े दाई। कान्हा चाय पी लगी है? कान्हा चाय पी लगी है? कहीं हाँ? कप में तो हो रहा। मस्त यार नहीं हो रे, बाबू के माँ। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। आज बर अतना ही, फिर मिलबो नवा वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।